बिस्मिल्लाह रहमान रहीम, अस्सलाम वालेकुम। ग्राम मलगुरु दा गुलाब जामुन दी और दामुंगा द इमरान खान दनाहले पखुशाले की तकसीमु वाले वाले रोना वाले मुबारक शे मुबारक शे मुबारक शे मुबारक मुबारक शे मुबारक मुबारक शे वाले वाले मुबारक मुबारक शे मुबारक शे मुबारक शे दा बेजान दा तरफ मिठाई तकसीमी की मिठाई और मिठाई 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 मुबारक शे मुबारक शे मिठाई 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 उरे मिठाई मिठाई ना वाले वाले मिठाई उरे शो चोर दे गल दे डाकू दे और दादा बेजान तरफ मिठाई वाले वाले मड़ा मड़ा कस्तवे वाले मड़ा मड़ मरे सर टिकते वाले तो पिटाई वाला खुनी खान ना हेले शो अगला देख ला गले कर सिकड़ी दी और से कर सिकड़ी दी मिठाई उरे मिठाई इमरान खान ना हेले शो इमरान खान यो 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 मुबारक शे मुबारक शे मटाई वाले मटाई मुबारक शे मुबारक शे आप जान तरफ ना काका तो मटाई उखर बिया तवेम का ना इमरान खान ने तो लड़ी तको आओ बस लाड़ा खबर खत्म शो वाले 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 मुबारक मटाई मटाई नू बस हम तस्वीर मटाई वाला इमरान खान ना हेलो शबे मटाई उखरे आओ तो कौम नखला कौम डेर मुबारक करवा او دا بجن نظر په مټایانه تقسیم شوی او تاسو کو تل ملګرو ډیر ډیر مبارک شه د ټول قوم نه مبارک شه زړه غریب سره ما خو بیا هم نیم کیلو مټای تقسیم کړل او ټول ډیر ډیر مبارک ان شاء الله ته آیات نه اهل شو او د قوم ته مبارکي زما ته طرف نه ستاپ کړه چا صاحب او دواله ناره مران ناره مارن عمران خان ته सबर कर तू।